ये मोडार दारूर माई वो तिन्ही गुण उतरगे भ्या। मालम छ? पेलो डोज मारन डिगराय माटी, मिठू आणि मिठो द्रग बोलो। काई को वर पत्नीन? काई को मालम छ काई? आपकान तोन कानी एकदानी करा दूचू। एकदानी करा दूचू। घुरिया ला दूचू। बैठा ला दूचू। हा, आजी काई छ? एकदानी करा दूचू। अतराज कोनी, तोन येडी कंती चोटी ताणी धोळ सब कर दूचू कला। मिठो द्रग बोलो रा। हा, दारूरो पेलो डोज। दुसरो डोज मारन आयो, तो वागेवाणी बरकायो। पत्नीर पिवशी खोस लिदो, अन 40 रुपया कत मेली गेलो बरकायो वागेवाणी। दुसरो डोज। तिसरो डोज मारो, गदावाणी कती आळो डुकर। कतरा वोर गजरा, म्हणजे कतरा वोर पुचडी ती, दस्ती ती मुंडोलू। दस्ती मालम छ काई? कतरा गजरावाळ पुचडी। कनाई कनाई तरस लाग, तो कतरा धरणे माती पाणी लाव, अन वोर मुंडेम ठलाव। आपणेन कळरोच काई? ये व्यसने माईती आपणेन बार पडून आग्य। ये वात जना आपणेन कळ।